श्याम बाबा, मैं आपकी भक्ति करूं, इसमें कोई कमी रह गई के? इतनी तकलीफ मन्ने क्यों मिलण लाग रही? मन्ने अपना सब कुछ आप पे सौंप दिया, तो इसका मतलब यो कोना कि आप इतना दुख तकलीफ दोगे मन्ने। यो मेरी जिंदगी में के होण लाग रहा है? मन्ने नहीं बेरा। बाबा, वो दूसरा भी ब्याह कर ले। आपने कही थी कि कोई बात कोनी बेटी, इसने जो कुछ करना करण दे, मैं बैठी हूँ नी। कित जाओ है? मंदिर में जाऊं थी, आज एकादशी ना, और तो जोत बत्ती कर दी मन्ने, तो मन्ने सोची कि चल आज बाबा के दर्शन भी कर आऊं। थम भी चाल पड़ो, आज तो छुट्टी थारी। तन्ने बना रहा तेरा बाबा। और दूसरी बात, बाबा के लागी रह तू, एक आधा काम मेरा भी कर दिया करे, गाय तो मेरे आ रही है ना। तो सारे घर के काम करण लाग रही यार, थारा भी काम मैं ही करूं, और के बाहर का थोड़ी ना करे। के करे है? सारी अलमारी में धूड़ मारया मैं, ना जराब पाई मन्ने, और ना मेरी वो शर्ट पाई। कौन सी शर्ट ना पाई? बेड पर काढ के धर के आ रही रे, और उड़े जुराब है। देख, बुरा ना माने, एक बात बता, राजी खुशी थोड़ी बहुत नहीं इस भगताई ने छोड़ के और घर के कामां में ध्यान दे ले। घर के कामां में ध्यान दे रखा। और फिर माँ कहोगी तेरे तक में, फिर उस टाइम पर तू मुंह सुजाओगी, अपने घर में फोन करेगी, या सोच लिए फिर। तो घर के काम ना करती हूँ ना, जब कहंदे अच्छे लागो। थमने मेरी भक्ति तै के एलर्जी है, नू बता दो ना। कोई दिक्कत थोड़ी ना है। दिक्कत से, जब भी तो कहने लग रहा हूँ मैं, हद तै ज्यादा भक्ति ने सेध्या करे। किम्मे ना हुंदा, ठीक है, अपने घर में सुख शांति है, बढ़िया तरिया जो भी काम चल रहा है, बाबा की दया तै चल रहा है ना। इस घी ने खा लिया कर थोड़ा बहुत, तो जोतां में फूकी जा, घर ना लगा ली, इब मंदिर में जाएगी, 70 जगह चास के आओगी जोत। जोत में भी घी जला है नहीं तो बाबा ही देने लग रहा है, ठीक है, सब कुछ। अच्छा, मैं तो हाड़ काले करने लग रहा हूँ फिर। कोई बात कोनी, वो कहा अगर आदमी जो भी काम करे वो तो उसका कर्म है, और जो कर्म का फल देवे है वो भगवान देवे तो है। एक काम करूं मैं, अरे भगवान ने बोरी गेर के जागा, मैं घर में बैठ जाऊं, काम करने की टाल कर दूं। बैठ जाओ चाहे, आजमा के देख लो, ठीक है, मेरे बाबा घर में बैठे ने भी दे देंगे। गुदड़े लद जाएंगे, अरे बात समझ में। कुछ ना होता, तो तड़के पर क्यों लड़ाई करया करो? पागलपन है नहीं हो, मन्ने लेके डूबेगा कदे नहीं कदे। देख, मैं सवेरे सवेरे लड़ाई नहीं करना चाहती। देख, मैं मंदिर में जान लाग रही हूँ, ठीक है, तो जय श्री श्याम एक बार तो मुंह में तो बोल देना चाहिए ना इंसान ने। जो आदमी हर बार नू कही जावा, "जय श्री श्याम, जय श्री श्याम।" मन्ने अपना काम करने जाना है, पंडताई कोनी करनी, नुकर जा तू भी अपने। इब तो टाइम पड़ा है, चाल पड़ते मेरे गैल, जावांगे, रावांगे, बाइक पर ले चलते मखा। मन्ने अपना काम जाके जाना है, और तू नुकर जा, जा यार, अपना करया काम। ले हरीश ने खड़ी हो जा टोकरी ने लेके। कोई बात ना बाबा, जय श्री श्याम। ले स्याणा, उनकी तो सवेरे पहला ना या कांस फेर शुरू होगी। घर में कांस अच्छी कोनी हो, सवेरे सांझ की बिना के नुकसान हो जा, ना तो छोरा माने ना या बहू माने। तो कितना समझाऊं मैं, मैं तो समझा समझा के ना नू लागे सा पागल हो जाएंगी। ना तो या किमे बहू समझती ना, ना ये छोरा किमे समझे। एक नीची खींचो जी घर बसिया करे। मने तो लागदी कोन्या, नू तो पार पड़े कोन्या इनकी। सवेर पहला बता, उसका ऑफिस का जान का टाइम हो से, वो अपने जोत बत्ती में बैठ जाए, उसका किमे टाइम पर चाह ना, पानी ना, कुछ और। बस चल मानू सूं भी पूजा पाठ करनी अच्छी बात हुआ है, पर इतना के बावला होया करे से। तो पहले उसकी तैयारी कर दे, रोटी टुको बना के फिर आपकी कर ली जोत बत्ती, सवेरी लिकड़ जा घरी, कांस कोनी हो। फिर कौन समझावे उसने बावली ने? घणी समझा ली मैं तो। बोलो, तू जाबर की, मैं बाबर की, दोनों थोक बराबर की, दोनों एक सारे, कौन सन के कह दिया? बता दी ना, अपना तो जाम भी इसी है, वा आई वा भी इसी है, सारे बराबर हो रहे हैं। बाबू। हाँ, आ जा बेटा। ये बानू का है, घर में बैठ जाओ, बाबा बोरी गेर के जागा। भाई, घर में बैठी काम चले इसकी। तो के करूं मैं, नू बताओ ना, टाइम पर ना लत्ते धोए धाए पावे, ना किमे हो, हैं? भाई बेटा। कोई ठिकाना कोनी, ना जराब ढंग की पावे, ना किते जूते ढंग के पावे मेरे। भाई नू सने काम करके ना आपकी फेर कर ले भक्ति, कौन रोके से भक्ति ने? चलो, कोई ना ले, काम की तू माड़ी सी नीची खींच ले। कितनी नीची? अच्छी बात करे बाबू, मेरे में कमी काटण लाग रहा। अरे आपका ने कही जा सवा बिरानी जाई से, उसने डट जाओ तम। सुथरो कोना। तेरे तो खून रोप्योड़े हैं बाबू ये। तन्ने जब गाँव के मैं कुणबा ने दिखा के और फिर पक्का करके अंदर रिश्ता, तो बात बननी थी। कुणबा दिखाना के गलत काम करे? एक लाए जा भक्ति कर दी। तम तो ना, ना ही बोलोगे ना तो फायदा में रहेगा। अच्छा। जब भी बोलोगे ना तो उसकी मेर लेगा, तमने तो मेर ले लेके उसने सिर पे बिठा रखी है। सोरा का नहीं होगी, दोनों सही होगी बाबू। दोनों टाइम घी को दीवो लगा, तमने स्वाद कोनी की। मेरे काका ता वो नहीं ले जांदा रे, मेरी माँ ने ले जांदा रे, तेरी माँ तो लेंदी रे। तेरी माँ तो कदे तोड़ो घी कोन बाले हो आपकी जिंदगी में। तो स्याणा उसने धूप बत्ती करण तक कोने नाटते। सुन, धूप खेवा से नहीं तो भगवान के दरबार में जा से। ल्यो भाई, मने नू लागे है। म्हारे खातर रहने दे, इससे खातर ले ही जा। हैं, और उसमें उड़े बैठ जाओ तुम। अखंड जोत जला ले दोनों। अखंड जोत जला ले दोनों। तन्ने तो या चाहिए। सही कह रहा है बाबू। कह दिया, तेरा कुर्ता धो देगी, रोटी टेम सिर पो दिया करेगी, और तू तेरी ड्यूटी करया कर भाई। तू क्यों टेंशन ले है? तन्ने बेरा नहीं, तेरे बाप ने तो ये पसंद करके लेके आया था उसने, तो ये तो उसे कानी बोलेगा, इसका किमे कहने की जरूरत ना सै। बहू में के खोट सै पसंद करके लिया? तो मेरे बेटे में के खोट सै? तेरे बेटे में खोट बताऊं सूं के? तो बतान तो लाग रहा सै। 24 घंटे कास क्यों रखे हो? बस रहण दो तुम। बाबू, बात सुन ले मेरी। मेरे सुसरे धोरै कर दे फोन, और वो उसका तो समझा जाएगा, नहीं तो देख मैं फाइनल अपना, मैं फाइनल बात बनाना है बाबू मेरी। मन्ने बतेरी कास देख ली, मैं ना तो लड़ सकदा, ना झगड़ सकदा इसके गेली। हाँ भाई, मैं करूंगा दूसरा ब्याह। इसके सुसरे धोरै फोन किस बात पर कर दूं? मैं न्यू कह दूं के तेरी छोरी भक्ति करे सै, हम भक्ति कोनी करण द्यां, या बात कह दूं के? तू बता। मेरी कोनी समझ में आई। हाँ। थम कहो क्यों ना, घर का काम करती ना, हैं? सारा दिन एसी लगा रखी, उसमें पड़ी रहे है, हैं? और 24 घंटे सवेरे शाम जोत बत्ती मंदिर की वाह बात करनी। सफाई करनी, ये करना, वो हाँ भाई, तू ये मटक मटक बात मारे, लेट कोनी होगी तू। बाबू, मैं प्यार तै समझाना आया था तुमने। जे न्यू चल गई ना, तो ये मेरे तो सै ना पसंद कती भी, मैं दूसरा ब्याह करूंगा बस। अरे बेटा करण, किसी बावली बात करे सै, यो गुड्डा गुड्डी को खेल कोनी, ब्याह की ल्या रखी सै। बेटा, देख, तेरी सारी बात मानां हम, पर या बात तो देख मेरे भी कोनी जचदी कि तू दूसरा ब्याह करे, या किसका सहारा लगेगी? भाई, एक बात बता, मेरे ऊपर थमने इतना खर्चा लगाया है, पढ़ाया हूँ, लिखाया हूँ, है, बाहर भेजी रखा हूँ, 2-2 साल बाहर रहा हूँ, जब जाके मन्ने नौकरी मिली है, और मैं इसके ऊपर अपनी जिंदगी खराब कर लूंगा? तेरी जिंदगी क्यां तै खराब हो सै, न्यू बता। खराब ही है बापू मेरी तो, मैं तो पसंद ही नहीं करता इसने शुरू तै। तेरी बस मजबूरी की वजह से ना, बस रह गया मैं, और मैंने ब्याह कर लिया, या सब तै बड़ी गलती है, मैंने तेरी बात मान ली। चल बेटा, कोई ना, तू छो ना उठावै घणा, अपनी ड्यूटी पे जा आराम तै, मैं बात करूंगी बहू तै। बात कर लियो। और देख बाबू, मन्ने मेरे ऑफिस में लड़की है, जै इसने चुप करी तो देख मैं ब्याह करूंगा। अरे माँ बाप की थोड़ी मोटी मान्या करें, ना घर उजाड़ो। तो थम अपने बेटे की भी मान सको ना। बेटे की? थारे 70 कोनी, एक सूं ना मैं, मेरी खुशी खातर। समझा देंगे इस बहू ने, खुश सां। कह तो अपने इसके माँ बाप ने समझा दियो और कह इसने समझा दियो। समझा दियो। ठीक सै बेटा, ठीक सै, तू जा। चिंता ना करे तू। देख, चिंता ना करे। के दिमाग सै। न्यू तो ये छोरा भी गलत कोन्या कहंदा, सही कहण लाग रहा है। भागवान, सही कहण लाग रहे सै, सही कहण लाग रहे सै। तू या रख्या कर सिर के ऊपर, न्यू कोनी किमे आपका बालक ना, किमे बहू ने समझा थोड़ी मोटी। जिस माँ बाप की औलाद दुखी हो जाए ना, उसका कोई जीणा कोन्या होता ने। अर कड़ै गलत सै यो, मन्ने न्यू बता दियो, करे के सै वा? गलत तो कुण सो ए कोनी, ना बहू गलत ना छोरो गलत। गलत भाई मैं सूं, कोई सा गलत कोन्या तम। ये घर का गृह चक्कर हो सै, कै दिन का हो सै, सुथरा काट ल्यो आराम तै। ठीक सै, उस बहू तै बात करूंगी, सीधी पाधरी बात बता दूंगी। करण न्यू कहण लाग रहा है, इब तो टाइम पड़्या है, ना उसी ढाल अपना घर संभाल ले, नहीं तो पाछै किमे जो छोरा करेगा तो उसमें मेरी कोई जिम्मेदारी कोन्या है। आगे थारा काम जाणै, तम जाणो। ठीक सै, तू तेरा काम कर ले, बेबुद्धि की। ये देखा है, अगर लुगाई का गोडा में दिमाग हो सै। सुनीता। हाँ माँ। के करे बेटा? किमे नहीं, थोड़े कपड़े थे, इनकी तह कर दी हूँ। हाँ। मेरी बात सुन, इन्हें तो बाद में तह कर लिए। वो करण क्यां तै छो में होके गया सै? माँ, थमने तो बेरा ए है, आगा पाछा उसने तो न्यू हो जा कि भक्ति छोड़ दे। तो क्यां खातर छोड़ दे भक्ति, क्या आड़ देवा माँ? बेटा, हम तेरे तै न्यू कोन्या कहते भाई तू भक्ति छोड़ दे। इस भक्ति के अलावा भी तेरी एक गृहस्थी है, ब्याही थ्याही सै तू, तेरा लोग सै, टाइम तै उसकी चाह पानी रोटी, ऑफिस जाण का टाइम होवे ना, उस टाइम तू सिर्फ है ना उसका ख्याल रख लिया कर। माँ, सारा ध्यान रखूं हूँ मैं, टिफिन उसका पैक करके दे दूं, चाह उसने बना के दे दूं, रोटी उसने दे दूं, कपड़े धोए धाए मिलण लाग रहे, और इसतै बढ़ के मैं के करूं, न्यू बता दे ना, और किमे चाहिए है? बेटा देख, वो सवेरे जावे है, जब भी तू मंदिर आगे बैठी रहे है, आवे है, घर में पैर धरे कोन्या, उससे पहला तेरा मंदिर का माँ, सवेरे उसका जाण का टाइम हुआ, जब भी जोत बत्ती का टाइम हुआ, तो मैं अपनी जोत बत्ती करके फेर ही तो सारा काम करूंगी। अर शाम नै आवा तो वो भी जोत बत्ती का टाइम हुआ है। बेटा, न्यू सै ना, आज जितना वो छो में होके गया है ना, उतना छो मन्ने उसका कदे ना देख्या। अर तन्ने बेरा है, आज के बोल्या वो? न्यू कह है, या तो इसके माँ बाप ने बुला के अर समझा दे उनने, अर इसने समझा देंगे, नहीं तो मैं दूसरा ब्याह करूंगा। बता, के जवाब दूं मैं उसने? फिर कोई बात ना माँ, अगर श्याम बाबा ने यही सोच राखी होगी, अगर मेरी किस्मत में लिख रहे हैं कि वो दूसरा ब्याह करके ले आऊंगे, मेरी सौतन लेके आऊंगे, तो कोई बात कोनी। सुनीता, बेटा, के बोलण लाग रही है तू? मैं के करूं माँ, हाथ पकड़ के रोक तो ना सकती ना। ये वो छो में गए हैं तो भी मैं ना रोक सकती, अब दूसरा ब्याह कर ले आऊंगे तो भी मैं ना रोक सकती। बेटा। क्योंकि उनकी मर्जी या कि तू भक्ति छोड़ दे, तो माँ भक्ति ना छोड़ सकती मैं, एक मैं सांस छोड़ सकूं हूँ। मैं मानू हूँ सारी बात तेरी, तू अपनी जगह सही है, मैं गलत कोनी ठहराती तने, पर तू देख के बोलण लाग रही है। एक लुगाई है ना, सब किमे बर्दाश्त कर सका, हर किसी की नफरत बर्दाश्त कर लेगी, पर अपनी सौतन, और तू उसे खातर नू कह है, श्याम बाबे ने जो लिख रखी है नू, तो नू बनेगी, ले आओगा, फिर तेरा क्या होगा? कोई बात कोनी माँ, मैं श्याम बाबा की बेटी हूँ, मैं थारी भी बेटी बन के रह लूंगी। एक बेटी भी तो रह सके अपणा माँ बाप धोरै। अर वो सुणी ना तमने, अर वो अपणे बड़े बूढ़े कहा करें ना कि बेटी की है ना मायके तै डोली उठ्या करे और सासरे तै अर्थी, तो मेरी भी आड़े तै अर्थी उठेगी। मैं इस घर ने छोड़ के कित्ते ना जाऊँ माँ, चाहे उनने किम्मे करण दे। बेटा, मैं तेरी है ना सारी बात समझण लाग रही हूँ, पर तू सोच के देख, अपणे हाथां अपणा घर बर्बाद करण की कहण लाग रही है। और जो तू बात बोलण लाग रही है ना, इसमें कहण में अर आंख्यां देखी जब तू अब माखी गीट लेगी के, जिब के बीतेगी तेरे पे, हो जाएगी बर्दाश्त, जिब वो तेरे छाती के ऊपर दूसरी लुगाई ल्याके बिठाओगा? देखी जागी माँ, मन्ने तो सब कुछ श्याम बाबा पर छोड़ राखी है, जो कुछ करेगा वो उस्से ने करणा है। बेटा, इस भगताई के चक्कर में तू अपणे पैरां पर कुल्हाड़ी मारण लाग रही है। नू देख, तू के सोचा है और के करण की कह रही है। माँ, मेरी इस घर में कुछ ना चालती, ठीक है? इब मैं किमे कहूंगी ना, तो भी वो अपणे मन की चलाओगा, ना कि मेरा मन की। बेटा, क्यों कोन्या चालती ने? तू एक बार देख, जिस ढाल मैं कहूँ, मैं नू कोन्या कहती, जोत बत्ती छोड़ दे, मेरे हिसाब तै करके देख ले। तो माँ, थारे हिसाब तै चल रही हूँ मैं। मैं 24 घंटा जोत बत्ती ना करती, मैं 24 घंटा मंदिर आके ना बैठती मैं। दो टाइम तो सभी करा, किसे के घर में जाके देख लो, वहाँ दो टाइम तो जोत बत्ती करा है, भगवान का नाम लेवा है। इसने के चिढ़ हो रही है श्याम बाबा तै इसी, जो सब कुछ श्याम बाबा का दिया खाण लाग रहा है। और इसी तो बात कोई भी ना माँ, जो अपणे कोई काम बणे हैं, सारे काम बाबा की दया तै बण रहे हैं। चलो, ठीक है। प्रमोशन होया जब नू, मेरा प्रमोशन ना होता, मैंने एक ही अर्जी लगाई थी, अगले दिन प्रमोशन हो गया, वो ना दिख्या इसने। बेटा, हमने सारा किमे दिखण लाग रहा है, कर ले जो तेरी मर्जी है, उसके आगे मेरा तो जोर चालण तै रह्या। क्यों ना इन्ने वो बेटा सुणे, अर तै सै, तै भी कोन्या सुणती। जे तेरे आली बात सै, जे तेरी अर तेरे श्याम बाबे की या इच्छा सै, तो मैं तो किमे कोन्या कर सकती। मेरा फर्ज था तेरे तै समझाण का, मन्ने समझा दी। इब आगे तन्ने देखणा है, सोचणा है, के करणा है, के नहीं। इब देख ले बेटा, तेरे हाथ में ही है सब किमे। ठीक सै माँ। माँ, मेरा तो के हाथ में है, हाथ में तो मेरा श्याम बाबा का है। मेरा श्याम बाबा मेरा कदे भी बुरा ना सोचे, जो भी करेगा ना, अच्छा ही करेगा। अर बाबा, अगर ये कहण लाग रहे ना कि दूसरी लेके आऊंगा, तो कोई बात कोनी, ल्याण दो दूसरी। फिर यो काम भी आपने देखणा है कि इसका अक्ल क्यूकर लगाणी है। तो मैं आपकी भक्ति करनी तो ना छोड़ूं, चाहे कितना ही कुछ कर दूं, बेशक मेरा घर बर्बाद क्यों ना हो जाओ। और यो तो मेरा आप पर इतना भरोसा है कि अपनी बेटी का घर बर्बाद आप कदे भी ना होंदा देख सकते। जय श्री श्याम बाबा की, जाओ मेरा हारे के सहारे। देखिए बाबा, संभाल लीजिए। हाले पड़े सही बताओ। निशा। हाँ। जाऊं फिर मैं, हैं? अच्छा, ड्यूटी का टाइम हो गया। हाँ। मैं नू कहूँ थी, घरां चालो ना, माँ बाबू तै भी फेटण का जी कर रहा है मेरा। अरे, याड़ै अकेले है ना, जी कोन लागता। एक बात बताऊं, सासू तै बहू जितना दूर रहे ना, उतना अच्छा होया करे, इतना प्रेम सही होया करे। ना, मन्ने तो मेरी सासू तै मिलणा है और उनकी सेवा करणी है। आड़े कत्ती रह जावांगी। मान्या करे, इब तो मेरी माँ के हाथ गोडे सही चल रहे हैं, और बाबू मेरा खेत कमावे है। तो के बात होगी? अरे, इब तो भी ब्याह हो लिया, तमने ब्याह में भी ना बुलाए वे, जब तो नू कहो थे जल्दबाजी में हो गया, कोई ना, माँ ने सरप्राइज दे देंगे। इब घरां जाण की कहूँ तो इब नाटण लाग रही हो। एक बात बता, यार तेरा जी कोन लाग रहा है? कोन लाग रहा मेरा अकेली का जी। हद होगी। चल ठीक है, मैं माँ तै बात करूंगा फिर। माँ तै बात ना करणी, मैं तो आज सामान पैक करूँ हूँ। तो माँ तै पहले बात करी थी मैंने, फिर माँ नाट गई, सारी वाही बात है। माँ तो बुआ ने बुलाओगी, सब क्या ने बुलाओगी, और फिर क्या नाम है, गृह प्रवेश करवाओगी तेरा। किमे कोनी, माँ ने जाके ने सरप्राइज दे देंगे, और उड़े जाके ने कह देंगे, तमने जो बुलाणा है ना, आड़े बुला लियो। चल फिर मैं तो 2-3 दिन का टाइम दे। 2-3 दिन का टाइम क्यों देना है? आज मैं बैग पैक कर लूंगी, कल चल पड़ेंगे। इब तो जाओ थम, भी थारा ड्यूटी का टाइम हो रहा है, फिर नू कहोगे अक ड्यूटी के टाइम पे मेरा दिमाग खराब करते हैं। बात करके, हैं? ठीक है। बताना के है, मैं तो सांझ ने बैग पैक करे पाऊंगी अर तड़के चाल पड़ांगे। इतने बड़े घर में आड़े जी लाग गया अकेली का। पानी पीवेंगे ना, उड़े गिलास धर देंगे, नू कोनी, इसने साइड में धर दे किते। पानी भी नू ही छोड़ रखा है भाई, कोई हाल कोनी सामान बेरा। के बड़बड़ान लाग रही तू? के बड़बड़ाऊं सूं? हैं? हो गया के टाइम थारा घर ने आण का? घर जाण को मेरो टाइम हो गया, छोरे ने कै दिन हो गया, को उसको फोन फान आए सै कोनी? भाई को मिलदा ना, अर जे मिल जाए तो उठांदा कोन्या, बेरा कोन्या कड़े सै, किस हालत में है, टाइम पर रोटी टूक खावे सै कोन्या। अरे नू राजी खुशी की तो बता दे, माँ बाप ने, मैं राजी खुशी सूं। यो आए गए। करण। अरे करण। खुश रहो बेटा। हाँ बेटा करण, या कुण सै? खुश रहो। ये तेरी बोड़िया। हैं? अरे जमा शर्म कोनी आवै, तेरी बोड़िया सै। बाबू। बाबू। मैं थारे बता गया था ना। हम ये संस्कार दिया था इतने। तने ब्याह दियो थो, थ्या दियो थो सुथरी ढाल। ये बोड़िया की तने के जरूरत थी? ब्याह दियो, ब्याह दियो। निशा, मैं तेरे बात समझा दूंगा सारी बात। क्यों? मतलब, के कहने लाग रहे हैं? ए ब्याह राखे सै यो, एक घर वाली आगे और रही। तुम के यो हेड भरेगा इतनी हो। मैंने तेरे बाबू रुक जाएगा। बाबू रुक जाएगा। डटोगे? नहीं, इसका मतलब मेरे खिलाफ धोखा करया तने। निशा, कुछ धोखा ना करया मन्ने। तो? समझा दूंगा तने मैं सारी बात। समझा के दोगे? बेटा। देखण लाग रही, थारा ब्याह हो रहा था तो मैं, बेटा, झूठ बोली। अब माँ बापू के ना मैं राजी कोनी, थोड़े दिन आड़े रह ले, फिर घर नै चाल पड़े। निशा, मेरा ब्याह ना नाम का हो गया है और वो नाम की लुगाई है, ना मैं उसने लुगाई मानता और ना मैं उससे प्यार करता। छोरा, मेरे सही कहूँ माँ। के सही कह सै? मैंने तेरे ते के समझा के भेजा था? मैं बात करूंगी। तन्ने के बात करी माँ उससे और उसने के जवाब दिया? सारी बात का बेरा मन्ने। यो उपराण दोगे, देख किस तरह बोल रहा है चपर चपर। तो थारे घर की चाहे कोई भी बात है, तुम मेरे ते तो साची बात बता देते, मन्ने क्यों झूठ बोलो थे तम? अब थारा ब्याह ना हो रहा। भाई, इस घर में कोई जगह कोनी तने। और क्यों जगह कोनी? तू भी जांदो रह। क्यों चला जाऊं मैं? कोनी। या जमीन, ये जायदाद तू कितने लेके आ रहा है बाबू? मेरी सै। मेरा दादा देके जा रहा है। मेरा नाम सै, तेरे दादू देने आया, मैं ऐसा गंदा काम कोनी करया। तेरे दादू अरे डट जाओ रे, कड़े जमीन में बड़ गे तम। चाहे किम्मे कह लो, ब्याह करवा लियो तो इस घर में रहूंगी, कित जाऊंगी मैं? भाई, इस घर में हम तो रहण द्यां। सुनीता। मैं तो इस घर में रहूंगी। रहण दो, थम क्यों नाटण लाग रहे हो? हाय बेटी। लेके आया ना। हाय। रहण दो इस घर में। तेरी सौकण आगी, अरे इतनी छाती रखे तू भी कि मैं थोड़ी मोटी सोच ले बेटा। कोई बात कोनी बाबू, जब इनने ना सोची, तो मेरा सोच के के बात ना। स्याणा, रहण दो, किसने समझाण लाग रहे हो तम? या तो श्याम भक्ति में इतनी पागल हो रही सै कि इसने अच्छा गलत इसके गेली के होण लाग रहा है, किम्मे कोनी बेरा। या तो इब भी नू कह है, मेरे श्याम बाबे की जो इच्छा है ना, वो तो होएगा। हाँ, तो सही कह है माँ, अर जी भक्ति कर लो, अर जी घर चला लो, इसने तो भक्ति करनी है। ना, घर कोनी चलाओ, काम कोनी करे, और कोई कर किन जा सके? मेरा घर कोनी बसाणा बाबू इसने। रहण दो तुम, लड़ाई ना, कोई बात। के कोनी करे बेटी, लड़ाई करण वाला काम कर रखे हैं। के कहेंगे तड़के गाम का? अरे गाम के उस दिन के कहेंगे, जितनी भक्ति उस मंदिर में ही बैठ गई तो। बैठ गई मंदिर में। तम इन बातां ने छोड़ो, तम मेरे बात का जवाब दे दो पहला। झूठ क्यों बोली? साची भी बता सको थे। निशा, मजबूर था मैं, और मैं तन्ने भी नहीं छोड़ सकूं था, हैं? और यार बस एक पत्नी के नाम पर धब्बा है, तो इसी कोई फर्ज नहीं निभाया इसने। इसी कौन सी मजबूरी होगी कि जो झूठ बोल कर ने ब्याह करना पड़ा, तो भी इतना बड़ा झूठ? अब मेरे माँ बापू माने कोनी ब्याह खातर, थोड़े दिन बाहर रहेंगे, फिर मैं मना लूंगा, फिर लेके जा लूंगा। आज लेके आई उतार के तुम और रंग दिखण लाग रहे हैं। डट जा बेटी, डट जा। तन्ने इसने तो सुख दे दियो भाई। बाबू, यो मेरा काम है और मन्ने अपना घर बसाणा है। और निशा, चल तू भीतर, तन्ने सारी बात बता दूंगा मैं। देख ले तेरा जाम का कारनामा। हाँ, मेरे अकेली का ही जाम सै। इब सारा उलाहना मेरे ताईं दे दे। तू मेरे लिया कर दे इसकी। अब हम क्यों लड़न लाग रहे हो फिर? कोई बात कोनी, के लड़ा? जिंदगी है, इसमें जिस तरह रहना है, रहन दो। ए बावली, इब तो आंख्यां पे पट्टी बंध रही है, हटा दे। तेरी सौतन लेके आया सै वो। हाँ, मन्ने भी बेरा है कि सौतन लेके आया है। जब अगला ने नहीं सोची, और थारे सोचे तो के हुआ है, और के मेरे सोचे तो हुआ है, और के बेरा अगले का नसीब में श्याम बाबा ने दो ब्याह लिख राखे हों तो। हे बावली बेटी, बेरा कोन्या तेरे श्याम बाबे ने के लिख राखी है और के नहीं। मैं तो जिब मानूंगी इस बाबे ने, जिब इस टिंगर का अक्कल लगा देगा ना, भई नू हो जाएगा, हाँ, सुथरी ढाल अपना घर बसा लेगा, उस दिन खुद जाऊंगी, पैदल चल के जाऊं चाहे उड़ै मैं। ठीक है माँ, सब्र तो रखो, वो कहा करे, सब्र का फल मीठा होया करे। ठीक सै। चलो बेटी, बना ले चा। उड़ै बैठक में ले आइए बेटी। देखिए, कौन सी माटी की बन रही है या। अन तो श्याम बाबा पे छोड़ राखी सै, सब न्याय श्याम बाबा करेगो, और छोड़ दे तू। हे मेरे श्याम बाबा, तेरे पे जे इतना भरोसा करे है ना, तो इसके भरोसे की लाज राखिए। सब श्याम बाबा बने। आजा। जय श्री श्याम। निशा, देख, जो हो गया, वो तो हो गया। फिर मैं चल कुछ नहीं बताना पाया, उसके लिए माफी मांगू तेरे द्वारा। अच्छा, तेरी एक माफी मांगण तै के नाम है सब कुछ ठीक हो जाएगा? तो के कर सकूं हूँ? और सुन दूसरी बात, सब किमे तेरा ही आड़ै है, या तो नाम मात्र है और नाम मात्र रहेगी, नौकरानी है या, इसने कुकरे यूज कर दे, दम काम करेगी ना, तने कोई काम करना, मैं अपनी ड्यूटी जाऊंगा, माँ बाबू कुछ कहवे कोनी। और बता, मन तो ना, इस तरह यार। मेरा तेरे पै तै इतना विश्वास उठ गया कि मन्ने तो नू भी कोनी लगता कि तू नौकरी भी करता होगा। अच्छा, फिर यो घर कित्ते चलाऊं? हैं? बैठे ना। कित्ते करूं? बैठे तो हैं तेरे माँ बाबू, पिलसण आती होंगी उनकी, और हमने के बेरा। तो कुकरे की नो तेरे, नू बता दे, के करूं? किमे करण की जरूरत कोनी, बस मन्ने अकेली छोड़ दे, मन्ने कोई बात ना करनी। इतना गुस्सा ठीक सै कोनी, और बाकी तेरे ते बता दी, सब किमे तेरा ही है। मान राखी है, तेरे ते जो कही है ना, वो कर दे। अकेली छोड़ दे मन्ने, मन्ने किसे तै कोई बात ना करनी। ये मन्ने बेरा तू घणी गुस्सा में है ना, और तन्ने भूख लाग रही है, और मैं उसतै कहूँ हूँ, तू चाय पानी बना ल्यागी, रोटी बना देगी, ठीक है? आराम तै रेस्ट कर ले, ठीक है ना? हाँ, ठीक है, जा। निशा, बात तो यो सही कहवै है, जो हो गया वो हो गया, उसने तो कोई ना बदल सकता, पर आगे जो तू करेगी वो ही होगा। आगे आण वाले टाइम ने तो तू बदल सके है। यो घर या प्रॉपर्टी या इनके घर की सारी जमीन जायदाद जो कुछ भी है, मालकणी तो बन जाएगी। बन जाएगी के बन गई? कोई ना, कर इस चीज ने एक्सेप्ट। तने के लेना उसतै, नौकरानी ये तो है। हर नौकरानी का इलाज तने बहुत अच्छी ढाला करना आवे कि तू उसने किस हिसाब तै रखेगी। ओहो, काका राम राम। राम राम बेटा, राम राम राम। के बात, किस तरह उदास हो रहा है? ना रे, किमे उदास कोनी। बात तो सै काका, ना बताओ तेरी मर्जी है, और बाकी काका तू नहीं बताओगा तो के गाम ने बेरा कोन पाटेगा? भाई वो तो पाटेगा, गाम ने तो बेरा पाटेगा। अरे काका, फिर यो के कर आयो? भाई मैं के करियो, जिसकी औलाद कायम ना होने, उसके बस की बात कोनी होया करे। इसा छोरा लागे कोन था, तो इसा काम कर देगा। के बेरा भाई, आजकल को बेरा पाटै न छोरां का। काका, मन्ने न्यू तो बता दे बात है कि भाभी में कोई कमी थी के, क्यों ल्याया है दूसरी बहू? अरे के कमी थी, भगतनी सै भगतनी। श्याम बाबा की भगतनी सै, कोई कमी कोनी, किसे मेल की छिलकै कोनी। मैं तो उस बहू के जबान ही कोनी देखी मुंह के। भाई, इसी बात भी कोनी, घणे दिन ब्याह ने भी कोनी होए, न्यू सोचा भाई कोई बालक बुलक की दिक्कत होए, बालक ना होंदे हो, उस कारण ल्याया हो। ना, ना, इसी कोई बात कोनी भाई, ये तने बेरो ए सै, आजकल टेम बखत कुण सु आ रहे सै। तो कोई थारे घर की चर्चा कोई बाहर भी कोनी लिकड़ी ताई? अरे एकदम तै बात सुण में आई, मैं तो न्यू म्हारे घर में कोई किसी मेल की चर्चा कोनी थी, तने झूठी कोई किसी मेल की तकरार कोनी थी। अगला का बढ़िया परिवार था, रिश्ता करवाया तो कोई दिक्कत कोनी थी इस बात की, रिश्ता करवानिया। दिक्कत तो आज भी कोनी भाई, किस बात की दिक्कत सै आज? आज भी कोई दिक्कत कोनी। अन छोरे ने कर दी ना दिक्कत है। छोरे ने दिक्कत के कर दी? यो तो ओळमा मेरे ऊपर आ गया। ये मन्ने के कहेंगे, रिश्तेदार लागे मेरे तो भाई, अगले भी। भाई, के बताऊं, इब के कहेंगे, के जवाब दूं मैं? मैं के जवाब दूं? मैं तो घर ते लिकड़न ते भी तरसूं सूं, इब तू मिल गया, आगे से और मिल जाओ, मैं तो जणो जणो टोके सै। अरे, यो के करियो करण ने, यो के करियो करण ने। वो तो टोके टोके सै काका, यो मन्ने रिश्ता तो मन्ने न्यू समझ के करवाया था कि मैं छोरा ठीक सै नौकरी लाग रहा है, बढ़िया सुथरी छोरी दिवा दी। और बता, इब यो मैं के मुंह दिखाऊंगा उनने? अर वा बहू भी सै, वा भी कोन छिलकै, वा भी न्यू बोली मैं काढूं थो घर ते, वा भी बेचारी न्यू बोली पापा रहने दे। काका, इस बात का कोई समाधान घालो, नहीं तो बड़ी मुश्किल हो जाएगी, घणी तकड़ी। दो दो बहू कदे कोन खटाऊं किसे के। भाई, के समाधान घालूं, मेरे कोई हाथ की बात तो सै कोनी, छोरो मानना कोनी, इतना कोई समाधान ना घले। मैं तो सारी बार देखूं हूँ, श्याम बाबा की इतनी तगड़ी भगतनी है, उड़ मंदिर में रोज जा सै डेली। हाँ, तो ये भी श्याम बाबा की भक्ति भी, उन तो श्याम बाबा पे छोड़ रखी है बात है। न्यू बोली, पापा श्याम बाबा करो जो कुछ करो। ना तो किसे ते फालतू बोले, सारा गाम ओला पल्ला करके चाले सै। और फिर यो काम कर दिया, गाम सारा थूकेगा। के इलाज सै बेरा फल थूको तो ठीक सै। भाई काका, मेरे ख्याल में तो इस बात का कोई समाधान होंदा हो तो तरबा कर लियो, और नहीं बाकी मैं आऊँ हूँ शाम ना घरे बात तू आ जाइए भाई, तू बतला लिए छोरे ते। ठीक सै। हाँ, ठीक सै रामपाल। ठीक सै। ओए, खड़े हो। के है बाबू? नालायक औलाद, के है बाबू? और इसते फालतू के हो? के हो गया? गाम में लगवा दिया, हाँ। भलाई का पोस्टर है। जना जना टोकै सै, यो करण ने के करियो, के करियो, के करियो, के बताऊं, बता। मन्ने तो गाम में जांदी भी शर्म आण लग गई। अब ये शर्म बुलाए दे। खामखा टेंशन ले रहा है बाबू, दो दिन कहेंगे फिर चुप हो जाएंगे। और के मन्ने एकले ने करया यो काम, 17 जणियां ने कर रखा गाम में। गाम तो कुआं में पड़ा हो, तू पड़ा हो के सेती? जब बाबू मन्ने मेरा घर बसाणा है, न्यू बता तने लुगाई ल्या, छड़ा ल्या के बिठा दिया रे, मेरी छाती पे। क्यां तै घर उजड़ रहे तू? हैं? तू इस तरह रो, छोरा मेरी कही याद रखे, बस। मैं मर जाऊंगा, तू न्यू रो, खोल लो, पट्टे का कुत्ता रोया करे न्यू। ठीक सै बाबू, रो लूंगा, जब मेरे कर्मां में रोना लिखा है ना, तो मैं रो लूंगा, लेकिन मन्ने इसी भगतनी कोनी चाहिए। तो 24 घंटे श्याम बाबा, श्याम बाबा। के है श्याम बाबा? और के तेरे जो निकाल दिया उसने की? सब किमे सै। हाँ, सब किमे सै। दुनिया उए पूजण जा सै, लोग रिंगस मोड़ तेरे पेट पिलानिया जा सै, नुए जा सै, पागल समझो। जाए जाने दे, पागल है सारा। पागल सै, सब इसे सै। सब की मोनू कामना पूरी करे सो। मनोकामना करे, मेरी ना करता मनोकामना। तेरे लक्षण सैं। या तो करे ना भक्ति, या तो करे। इसने ये भक्ति कुकर करी थी तू? इसने करण दे, जित करे ना भक्ति या। भक्ति करे ना, और कुकर करवाऊं? कुकर करवाऊं? 10 किलो घी के जोत में तै काढ दिया इसने। फेर जोत में तै काढ दियो, तन्ने बुरो काम कर दियो, खिंडा की ना इसे। खा लेण दे रे, सबर था। खा ले यार, भगवान का भोग लगावा है ना। बाबू। बाबू, बाबू। किसा दिमाग हो गया ये तेरा? बाबू। तेरा भी इसके लिए दिमाग खराब हो गया तेरा। हो गया। और तन्ने अपना टाइम पे ना खूब हो गयो। मैं तो नू कहूं सूं, हे मालिक, मन्ने तो इसी औलाद दे दियो और किसे ना दियो। हाँ, मेरे नू करता रहे, होंदी ना, घट्टी में उठा दे देंदा रे, फिर ठीक था। घणो फायदा में रहूं यार। ये कोन देखना अपना रे। ये बुढ़ापा में बदनामी का झंडो बांध दियो मेरे। मेरा बाबू तो घर बसा देखना नहीं चाहता। ना, कोन देखूं। मन्ने तो माटी में रुलाऊं सै। तेरा कर्म इसा सै, अपना आप रुल जाओ। मेरे कर्म कोनी, पर थम चाहो हो। हम चाहवां सां, तू किमे कोन चाहवे। ठीक सै तो बाबू, ठीक सै, ठीक सै, लेटे रह, पड़ जा, लेटे रहूं। पूरा दिन इस फोन ने चलाए रखो, 1% बैटरी रह रही, चार्ज भी लगा लो। इसने लगा लियो ना, बता कुछ खा पिया कि नहीं? ले चाय। हाँ, कोड बर चा की कही थी भाई से। वो काम करने लगी थी मैं, सब्जी छोंक के आई ना और आटा लगा तो के। फिर इतना तो ध्यान रख लिया करे, रोटी पानी तो टाइम ते दे दिया करे। इसे किते के तू पकवान बनाती ना, रोटी बना के आई, सब्जी बना के आई। जोत बत्ती का तू लागी रहे यार, मुझसे नहीं लग कोई काम ढंग से कर लियो। चल ले लो। या चाह है? के बात होगी बेबे? बढ़िया तो बना के लाई हूँ, दूध में पत्ती गेर के लाई हूँ। हाँ, दूध में पत्ती गेर के लाई, पी के देखिए एक बार। मैं तो इसमें चीनी सै भी, पत्ती तो गेर लाई, चीनी कौन गेरेगा, तेरा बाप है? कोई बात कोनी, आगे तो मैं मीठी बना लाया करूँ। आगे तो मीठी बना लाया करूंगी, इसे काम करेगी। तो नू बता, वो चीनी का कट्टा पकड़ इसने, पी ले तू ये। इसने भी ले जा। तू एक बात बता, इसा काम क्यों करने लाग रही? पहले तो चा बढ़िया बनाया करती। तो मन्ने के बेरा जीजी फीकी पिया कर मीठी, पहली बता देती तो। मन्ने इस घर में आए ना कै दिन हो लिए, इतने तन्ने चाह का ही ना बेरा मैं किसी पीऊँ हूँ। तो रोज डेली ये चाह बना है, इतना ही मीठा गेरूँ हूँ। ये चाह की बात कोनी निशा, आड़े धर इसने, के चाहो तू? ये गलत सलत चीज खुआ के, हैं, इसने आड़े तै काढना चाहो के? किसी बात करने लग रहे हो, मैं क्यों काढूंगी? तेरे मेरी खुशी बर्दाश्त कोनी के? तो समझ में कोनी आंदी के एक बार बात तेरे? मैंने कर के दिया, मैंने तो कुछ कराया कोनी। कर क्यों नहीं दिया? मेरा आगे कर दिया रे। या चाह ढंग की, अच्छा, खुद तू पी जा, दूध में पत्ती गेर के, वा ना देखे तू। अरे तो पत्ती गेर दे, कोई बड़ी बात कोनी, कम तै कम उम्ह चीनी तो फूक ले। फीकी पिया कर, फीकी पिया करे। के चाहो तू, लिकड़ जावां म्हारे तै? ना, दोबारा बना लूंगी। बस रहने दे, दोबारा बना ल्याऊंगी। यो एक काम रह गया मन्ने एक। मेरी बात ने कान खोल के सुन ले, इसकी रोटी पानी, चाय का, सबका यार तू ध्यान रखेगी। कितनी बार समझाऊं तेरे मैं या बात है? कोई बात कोनी, आगे तो मैं ध्यान रखूंगी। जीजी ने जो भी कुछ खाना हो ना, टाइम टू टाइम बना दिया करूंगी। अरे ले, ले जाइए, दूसरी चाय ल्या दे बना के। ठीक सै, इबे ल्याऊं। जाइए। कोई जरूरत ना रोटी बनाने की। अर थम नू करो, चलो होटल में रोटी खा के आओगे। चल, मेरा भी सही मूड है। और एक बात बताऊं, मैं तो घर पर रहता कोनी, ड्यूटी पे जाऊं हूँ। इसकी बात में ना आ जाइए, घणी चिकनी चोपड़ी बात करने वाली है यार। मैं क्यों आऊंगी इसकी बात में? मन्ने के करना है इसते? नौकरानी है तो नौकरानी। तने मेहर आ जा इसके ऊपर, पाठ पूजा करी जा, 24 घंटे बाबा श्याम का नाम ले जा है। मन्ने तो मेहर कोनी आवे, पर तम देखियो, कदे तमने मेहर आ जा, मेरी पहली बहू सै। मैं पागल सूं। कदे थारा वो पुराना प्यार उमड़न लाग जा। तन लग गई सा? चल आ जाए, मूड खराब ना करे। चल, चल लांगे। चलो, एक कप चाय मांगी थी, वा तो ढंग ते दी ना गई। श्याम बाबा, मैं आपकी भक्ति करूं, इसमें कोई कमी रह गई के? इतनी तकलीफ मन्ने क्यों मिलण लाग रही? मन्ने अपना सब कुछ आप ते सौंप दिया, तो इसका मतलब यो कोना कि आप इतना दुख तकलीफ दोगे मन्ने। यो मेरी जिंदगी में के होण लाग रहा है, मन्ने नहीं बेरा। बाबा, वो दूसरा भी ब्याह कर ले। आपने कही थी कि कोई बात कोनी बेटी, इसने जो कुछ करना करण दे, मैं बैठी हूँ नी। अरे ये मन्ने झिड़क झिड़क के बोले, ताने मारे, इतनी तकलीफ मेरे पे ना सही जावे। करूँ तो मैं के करूँ, कितनी कठोर बनूं, के के देखना पड़ेगा मन्ने। बाबा, इब तो तेरे भरोसे छोड़ रखे है, जो कुछ करना आपने करना। बस संभाल ले बाबा, तेरी बेटी ने संभाल ले। थारी भी एक जिद्दी मेरी भी है। जब तक तुम उसने उसके ठिकाणा पर नहीं ले आओगे, उसका अक्कल नहीं लगा दोगे ना, जब तक मैं अन्न पाणी कुछ नहीं खाऊंगी, कुछ ना खाऊं, बेशक मरना मंजूर है। मैं भी जिद्दी हूँ। हेलो, अरे एक प्रोजेक्ट तैयार करा था भाई। हाँ, हाँ, गिरवा दूंगा माल, कोई बात नहीं। ठीक है, ठीक है, कोई नहीं, कॉल कर लिए तो मेरे पास है। नमस्ते। नमस्ते। अरे क्या हाल है करण? ठीक हो सर? ठीक है सर। क्यों, क्या है यार, आप दोस्त हैं यार भाई। नहीं सर, बैठ जा। सर, और उस प्रोजेक्ट के लिए आया था मैं। प्रोजेक्ट तो भाई पहला भी दुआया था मन्ने करण तेरे तै। दुआया था सर, जब भी तो आप दोहरा। चलो कोई। आपकी निगाह में गेर दूं ना एक बार। हाँ, ठेके छुटने वाले हैं उसके भी। कोई ना, अपना दुआ दूं, प्रोजेक्ट तैयार है अपना धोरै। तन्ने बेरा अपने बड़े बड़े काम चल रहे हैं, बढ़िया। वो तो बेरा है, मन्ने सारा बेरा हाथ का। जब भी तो मैं आया था, मैं सर धोरै के बेरा टाइम कद लग गया, नहीं लग गया। ये कौन है? ये तो आपकी भाभी है। भाभी है? हाँ। शादी तो हो रही थी पहला तेरी। बस कोई मजबूरी सी थी, शादी दूसरे करनी पड़ी उन्हें। अच्छा। सर, आपने सारी बात आया नहीं रहा है। मेरी पहली शादी कौन सी मेरी मर्जी तो हुई। के सर सर लगा रखे, अभी दोस्त है यार पुराने। बात रही यार, मैं इतना इंटरफेयर करूँ कोनी भाई, वो तो घर गृहस्थी में चलती रहे। सही बात है सर। ठीक है, बात रही काम वाली, तो अपने मोटे प्रोजेक्ट है, दुबई वाला प्रोजेक्ट देखूंगा तन्ने मैं एक की बार। दुबई वाला सर? माला माल हो जाएगा। और बता। फिर तो सर न्याल कर दोगे कहती, जीवन सफल हो जाए मेरा। बिल्कुल, मोटे मोटे काम चल रहे विदेश में अपने। बस सर, फिर तो मैं कहती नू मान लो, जो यो ठेका दे दिया ना आपने, कहती वारे न्यारे कर दूंगा। आड़े तो तन्ने धक्का खाने की जरूरत है कोनी, तन्ने विदेश वाला दे दूंगा सारा प्रोजेक्ट। दुबई का प्रोजेक्ट? निशा, तेरे तो वारे न्यारे हो जाएंगे। और रूबी, आड़े है के और कमावे कितना? अगर दुबई का प्रोजेक्ट थारे हाथ में लग गया, मोटा छापे भी मोटा, और सारे सपने पूरे होंगे। निशा, के सोच में पड़ गई? मैं ना, कुछ ना सोचती, बस यो सोचू थी कि थारा इतना खास दोस्त है, तो कदे चाय पानी पे इन्ने घरा भी बुलाओ। हाँ, बुलावा क्यों ना, बुलावांगे। और के? सर। सर ना कहा कर, तो आप ही दोस्त हैं यार भाई। दोस्त तो हाँ सर, पर बाकी नू है, आप देखो, काम करूँ साथ में, तो जबान पर अट रहा है तो सर, बाकी क्यों है, आप घर पाओ। बिल्कुल आवांगे, बिल्कुल। क्योंकि मैं आ ही जाऊँ हूँ। कोई नहीं, बिल्कुल आऊंगा। ठीक है। अब की बार हमारे घर पे आओ और हम बिल्कुल जी, बिल्कुल। गौर चाय पानी घर पे बनाओगे और घर पे आपने रोटी पानी खवा के जब भेजांगे। बिल्कुल जी, बिल्कुल, बिल्कुल आवांगे। ठीक है सर। ठीक है। बाकी मैं फोन पर बात कर लूँगा आपसे। ठीक है। चलें निशा। बेटा सुनीता, एक बात पूछूं तेरे पे? हाँ माँ, पूछो। मन्ने 4-5 दिन हो गए देखदे ने, तन्ने रोटी, चाह, पानी सब किमे छोड़ राख्या है। के बात सै? बात तो बता दे कम से कम। माँ, बात तो किमे कोना, जो बात हो रही है वो थमने भी बेरा। बेटा, फिर नू अन्न पानी छोड़न तै के हो जाएगा, मन्ने नू बता। माँ, मन्ने श्याम बाबा आगे एक प्रण ले राख्या है कि जब तक वह सही नहीं बोलण लाग जाएगा ना मेरे गैल, और मेरा घर नहीं बस जाएगा ना, जब तक मैं अन्न पानी कुछ भी ना खाऊं। बावली, जिब मैं तेरे ते समझाई थी ना, जिब तो मेरी बात मानी कोई ना तन्ने। अर इब नू कह, मन्ने बस प्रण ले लिया, प्रण लेने तै के हो जाएगा? बेटा, क्यों बावली हो रही सै तू? रोटी खा ले, अर चाल किमे दवाई पानी दवा ल्याऊंगी तेरे तै। कोन्या सुणदा वो तेरा श्याम बाबा, जे उसने सुणनी होंदी ना, तो यो दिन तन्ने दिखांदा ही ना। ना माँ, मन्ने अपना श्याम बाबा पूरा भरोसा है, सुनेगा वो। के बतलाणा रे? के बतलावां सां? तन्ने तो कोई फिकर चिंता सै कोन्या। घर में के होण लाग रहा है, कौन मरे सै, कौन जीवे है। सवेरे चल्या जा अपने, सांझ का आके बड़ जा भीतर ने। मन्ने के जरूरत है माँ, वो बैठा श्याम बाबा था ना, हैं? या कहो थी मैं, घी की बोरी वो ही गेरेगा, तो वो ही संभालेगा, वो ही ठीक करेगा इसने। हाँ। मेरी के जरूरत है? अरे डर ले उस ऊपर आले तै, क्यों ताने मारन लाग रहा सै तू? अर छोड़ इन बातां ने तो, नू कर किमे पीसे दे दे मेरे ताई। हाँ, पीसे दे दूं, हैं? थमने 20 किलो घी जोत में फूक दिया, जब कोनी ये दिखे थमने रपिए, आज भी रपिए वो बाबा दे देगा। मेरी के जरूरत है? या कह थी ना मेरे तै, उस दिन ताने मारे थी ना, बेशक नौकरी छोड़ दे, बाबा देगा। ये ले ले बाबा धोरे तू रपिए, मेरी के जरूरत है? तू बावला हो गया के? मन्ने नू बता दे, जिसी भी है ना तेरी पहली लुगाई सै या, और इसका हक सै। Our new कर, मेरे गेली बहस करण की कोई जरूरत ना है कि मैं पीसे ल्या दे, डॉक्टर के ले जाऊं मैं इसने। हो गई होगी राजी। अरे मेरी माँ तो मेरे कानी बोल्या करती, बाबू तो कदे मेरे कानी कोनी बोल्या, तने के दी थी? ये मेरी माँ भी अपनी बड़ कर ली तने। बेटा। तू सापण है, सापण। एक बात बताऊं तन्ने, मैं किसे बड़ कोन्या, मैं सच्चाई की बड़ सूं। जो सच होवे ना, उस कानी ए बोलूंगी। उस टाइम मन्ने थोड़ी बहुत या किमे गलत लाग्या करती, मैं इसते सुना दिया करती, पर आज या गलत कोन्या, सारा कदम यो गलत तन्ने उठा राख्या है। अर देख, जो कहूँ ना, उतना कर दे। तनख्वाह तो आई ना माँ मेरी, बाकी देखो आज मेरे तो रस है तो। अच्छा, तनख्वाह कोनी आई तेरी? आई सै के ना आई, मन्ने सब बातां का बेरा है। मन्ने पीसे कह दी ना, वो पीसे ल्या दे, बाकी किसे बात का मतलब कोन्या मन्ने। और हाँ, तू के सोचे है, मन्ने किसे बात का बेरा कोन्या? सारी बातां का बेरा है मन्ने। पहले तो तनख्वाह ल्यांदे सीधे मेरे हाथ में पकड़ाया करता, ले माँ, ये पीसे आगे हैं, तनख्वाह आगी मेरी, जड़ै खर्च करना है, जिसके देणे हैं, लेन देन करना, वो कर दिए। अर इब तू कोनी बोलदा बेटा, यो कोई और ही बोले है तेरे मुंह तै। हाँ, सही ना देंदा माँ, उस टाइम पे तू मेरी लाडली माँ होया करती, लेकिन इब तू भी द्वेष बरतण लग गई। अरे दूसरी बात और सुन ले माँ, तन्ने इसकी दिखगी, अरे तन्ने अपने बेटे कोनी दिखी के? न्यू बता, इब की तनख्वाह थोड़ी थोड़ी लिया करता मैं। तेरे बेटे ने विदेश में टेंडर मिला है, और लाखों रुपया मिला तेरा बेटा। जिस दिन तै निशा इस घर में आई है ना, उस दिन तै मेरे वारे न्यारे होते हैं। या चीज ना दिखती तन्ने। कोई बात नहीं, मन्ने सारा किमे दिखे है। जितने लाखों रुपये मिलण लाग रहे ना, उनमें तै कुछ हजारों मन्ने ल्या दे, जो मेरी बहू ने मैं दिखा ल्याऊं। खड़े हो जाए बरता है, ना छो दुआ है। ये शर्म कड़े का, कदे शर्म उतार के धर दी बता। वो आई है, उसके बाद में होया सारा काम, न्यू तो किमे होया ही कोनी करता। माँ, क्यां खातर कहण लाग रही हो? मेरा कुछ हो थोड़ी रहा है, जो तुम दवाई दिवाओगी। बस। कोई बात कोनी, मेरा रुखाळा तो श्याम बाबा बैठा है। चुप हो जा तू, घणी ना बोले, जितना कहूँ ना उतना काम कर ले। ये बड़ी बड़ी बीमार है ना, फेर भी न्यू श्याम बाबा, श्याम बाबा, बेरा ना किस दिन सुनेगा तेरा यो बाबा। आज इस टीवी में भी कुछ ना आ रहा, कितने चैनल बदल लिए। हाँ। के करण लाग रही? किमे ना। एक बात है, टीवी ने भी, एसी ने भी कति फुल रखे हैं। हाँ, मौज तो हो रही है, है ना? कौन लिकड़ेगा फिर गर्मी में बाहर? अरे, एक काम और करूंगा। के? फ्रिज और दिलवा दूंगा तेरे, उसमें सारे खाई जा, जो भी चीज लेके आओ, वो आधी पाव। हाँ, तो कोई ना, आधी पावण का कौन सा मतलब है? ठा के ने सामान सीधा भीतर धरो, जो चीज यूज करण की होगी, वो बाहर काढ दो, और ना तो धरया है सामान अड़े। और चल, वो रुपये लेके आया था ना मैं, उनमें तो एक 20 एक हजार रुपये दे दे। 20 एक हजार रुपये क्यों? जरूरत है मन्ने। तन्ने क्यां में जरूरत पड़गी? अरे, वा माँ मांग रही थी। हाँ, तो क्यां खातर मांगती भी होगी, के काम हो गया? सुनीता बीमार होगी वा, उसने दिखा के ल्यांदी होगी। अच्छा, तो मेन बात या है कि महाराज की पहली पत्नी बीमार हो चुकी है, हैं? महाराज की नहीं। तो? वो तेरी सासू माँ की बहू। तो रुपये भी मांग सके हैं, फिर तन्ने। अरे मैं 70 सुना के आया हूँ, माँ ने भी और उसने भी, और 70 दवाई दे के आया हूँ। उसकी मात्रा बाबा श्याम में कर दिया था ना, ठीक है। क्यां तू दवाई ले है, क्यों जाओ तू? पर वा बात सही भी, शर्मा शर्मी दिखानी पड़ेगी। हाँ, दिखानी पड़ेगी, दवाई दवानी पड़ेगी, वा ठीक भी तो करनी पड़ेगी। के बात, दोबारा पैर उमड़ गया उसके खातर है? अरे मेरे भाम तो वा काल मरती, आज मर जाओ, मन्ने कोई ठेका ना उसका। हाँ तो बस, तो ना ठेका ना, तो कोई रुपया कोनी देण खातर। पर देख लूंगा, घर में मैं ए कमाऊंगा। हाँ तो? ना दिए तो फिर बाबू तन्ने बेरा ना सारा ढूंढेगा, पीट देगा। पीटे जाण दे। इब इस घर की मालकणी मैं हूँ, बहू मैं हूँ। अगर थारा उसतै कोई रिश्ता है तो वो बता दो, और उसतै तमने रिश्ता नहीं राखणा तो वा चाहे काल मरो और चाहे आज मरो, नहीं है रुपये तो नहीं है। आगे का भी फ्यूचर प्लान करना है। ई चार दीवारी के भीतर रह के कोनी डटना हमने, अक बस आड़े सड़ के ना मरना है। चल ठीक सै, तो माँ तै कह दूँ जिसी तन्ने कही, बाकी मैंने बता दी थी। माँ तै के कहनी है? तो कहो माँ, तो तू जवाब दे दिए फिर। मैं तो आपे जवाब दे दूंगी, मेरे पे तो मांगे ही कोनी, बेरा है उसने। ठीक है, बस तेरे तै बूझनी थी मन्ने। बूझ ली ना। अरे इसी इसी बात है ना, मेरे तै मत पूछा कर, नाट जा कर, फालतू के खर्चे करण खातर म्हारे धोरै रुपये ना है। ठीक सै, माँ नै जवाब दे दी। और हाँ, ठीक तो ठीक। वो कद मिलेगा टेंडर उसका? टेंडर की तो बात हो गई थी, और सर ने मेरे धोरै एडवांस में रुपये डाल दिए। 4 लाख रुपये आज शाम नै आ जाएंगे अपने घर। 4 लाख? हाँ, कह दी थी उसने। फिर तो मैं ना शॉपिंग करके लाऊंगी, और तमने भी बढ़िया बढ़िया सी ड्रेस दवा के लाऊंगी। शॉपिंग के, मन्ने अकाउंट तेरा दे दिया। बस तो फिर। मेरे में तो ये देखेंगे, ट्रांजैक्शन देख लेगा बाबू, चेक करवाओगा, उसका जानकार है बैंक में, कदे इंफॉर्मेशन ले ले उसकी, जा म्हारी तेरा अकाउंट दे दिया हमने। दिमाग तो है। अच्छा, दिमाग है। चल, कोई बात कोनी। चल, ठीक है। रुपया आए पाछे है ना, शॉपिंग करने चल लेंगे। और उसने जाकर नू कह दे, रुपया ना म्हारे धोरै कोई, कदे आड़ै मुंह पाट के बाट देखती हो, अक वे रुपये देवांगे, और दो घूंट चा बनवा ले, चा के छोड़, कॉफी बनवा ले वास्ते। चल, मैं बना के ल्याऊं, बनाने वाली तो बीमार पड़ी है। क्योंकि मैं ना, उसका ढोंग हो रहा है, को बुखार चढ़ रहा है ना, को वा बीमार पड़ी ना, बस बहाने ले पड़ी है। चल कोई ना, बढ़िया है, मैं बना के ल्याऊं। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं थी, फोन तो दे जाते मन्ने। ले। मन्ने ऐसा लागे यो अपने परिवार के कन्ने ढलता जावे। वा मरगी तो इसकी माँ इसने सुनावेगी, यो मन्ने सुनावेगा। हालांकि इस पे कोई असर ना होना। इतना क्यों सोचे निशा, सीधा एक्शन ले और उससे तो बात कर जो इस ते टेंडर देवे है। मन्ने तो रुपया तै मतलब है। दुबई, इतना बड़ा शहर, ओहो हो, जन्नत में घूमूंगी मैं तो, मेरे सारे सपने पूरे हो। हेलो। हाँ जी। ओ, कैसे हो जी? बढ़िया जी। अच्छा, मैं आपसे बात करना चाह रही थी। बोलिए। मैं, देखो, बोलना नहीं चाहिए, लेकिन मैं ना आपको पसंद करने लगी हूँ। अच्छा जी। जी। कोई नहीं। कोई फिर आप कोई नहीं का क्या मतलब होता है? तो मिलोगी तभी तो बात करेंगे ना। हाँ, तो कभी भी मिल लो, और अगर आज आपके पास टाइम है तो फिर आप आज ही आ जाओ। ठीक है, ठीक है, कोई बात नहीं, मैं टाइम निकाल के आपके पास आऊंगा, ठीक है? अच्छा, टाइम निकाल के आओगे मेरे पास? वैसे नहीं आ सकती, इसका मतलब ये है कि आप मुझे पसंद नहीं करते। सीधे ही बोल दो फिर। अरे, आप फ्री हो ना? मैं तो फ्री रहती हूँ। चलो, मैं आ रहा हूँ फिर, हैं? ठीक है। मोटी मुर्गी हाथ लाग गई है निशा, इसने हाथ तै मत जाण दिए। तो तू रुपया में ऐश करेगी, दुबई घूमेगी। यस। ओ, फोन बेचारा सही सलामत भी तो राखणा है, गरीब का जो है। आईफोन लूंगी मैं तो। ये छोटे मोटे फोन मेरे काम के थोड़ी ना है। बहू के बीमार होई, सारा काम मेरे पे आ गया। बस, बेरा था किमे ना किमे तो खटेबे जरूर करेगी। मन्ने के खटेबे कर दिए? और तू ये झोला झंडा उठा के कित की तैयारी? मैं किते जाऊं, तन्ने के मतलब? देख, जितने थारे घरां थी ना, हमने कोई मतलब कोन्या था। न्यू तो तू बड़ा रोब जमावै सै, इस घर में ब्याह ली आई सूं, इस घर की बहू सूं, मेरा हक है, तो उस हक के नाते बूझण लाग रही हूँ। हाँ, तो उस हक के नाते तन्ने एक चीज और याद दिवा दूं, तन्ने कदे मैं अपनी बहू ना मानी, ठीक है? सही मानूं। और मैं भी तन्ने सासू ना मानती, यो घर मेरा है तो मैं अपनी मर्जी ते चाहे रहूं और चाहे मैं जाऊं, मेरे ते टोकण वाली तू कोई नहीं होती, ना मैं तन्ने किमे समझती, ठीक है? जबान ना चले है तेरी। मेरी जबान ना चलेगी। मन्ने कोई वो मतलब कोन्या, पर जितना छोरा घर ने नहीं आया, उतना कड़े नहीं जागी। क्यों ना जाओगी? तू बताओगी मन्ने के करना है और के ना करना? एक तो ना जबान संभाल के बोल ले। मैं बहुत संभाल के बोलण लाग रही हूँ अपनी जबान ने। तू न्यू बता दे ना कि जा सै। तो क्यों बता दूं? तू मेरे ते पूछणिया है कौन है? इब न्यू बता दे, जावै सै ना तो ये जोड़ूं हाथ तेरे आगे, दोबारा इस घर कानी मुंह ना कर लिए। हाँ, जणु तो या मेरे पे ऑर्डर मारेगी, मैं सारे ऑर्डर मान लूंगी तेरे। तो तेरी एक करण लाग रही सूं, तन्ने जाणा है ना तो जा, पर मैं न्यू कहूं, मेरे बेटे बहू का घर सूं तो ढाल बस लेण दे, दोबारा मुंह ना करिए उरे। बसा ले, बसा ले, बेटे बहू का घर बसा तू, क्योंकि तन्ने तो मैं इस घर में सुहांदी कोनी। असल में किसकी गेला बसाओगी? तीसरी बहू लेके आओगी के? वा तो को दिन में मर जाएगी, उसकी तो इसी हालत है कोनी। एक तो ना जीवेगी। घणी ना बोले। इस आंगली ने ना नीचे राख ले। वो तो मेरा छोरा सुणता होगा, मैं बताऊं तो इस आंगली ने नीचे राख ले, मैं क्या सुणूं? समझ गई? समझ गई। जाणा है तन्ने किते, काला मुंह करवाणा नहीं करता। काला मुंह, मैं बताऊं, लिमिट में रह के बोले। हाँ, लिमिट में सूं मैं तो। ना एक फोन लागेगा, पूरा कुणबा चक्करी काटोगे जेल में। कोई ना, जेल में भी माणस रहे है, उड़े कोई भैंस और पशु कोने रहते। हाँ, थमने के डर लागा हूँ भी। हाँ, कोने लागता हमने तो। चल तू। तन्ने तेरे तो बने ना वो करवा लिए। बस, हे मेरे श्याम बाबा, ये दोबारा मुड़ के ना आवे ना, म्हारे भलाई कित्ते भी जावे, कोई कुआं में पड़े, मन्ने कोई मतलब कोन्या। दिमाग खराब कर, बेरा ना कड़े गई सै अर कड़े नहीं। बस। वा बहू कित जाण लगी, रास्ते मिली थी। आजा, तेरी ये कमी थी, तै और सुणा दे मन्ने। तो किमे बता के नहीं भी गई होगी? तमने लगा है, वा सीधे मुंह बात भी करेगी? हैं? पूछी थी मन्ने, कड़े आऊं, कड़े जाऊं, तमने के मतलब सै? तो न्यू कह यार, छोरा आया, बस चली जाइए। हे भगवान। वो गेल तो उसके माँ बाप वहां काट दी। मन्ने तो कही थी, कोन्या मानी अगली, न्यू बोली, मेरे पे ऑर्डर जमाण आले तम हो कौन सो? मेरा जी करेगा जिब जाऊंगी, जी करेगा जिब आऊंगी। मैं तो श्याम बाबा का हाथ जोड़ू हूँ, गई है ना तो दोबारा आवे ना बस। चलो, सुथरा काम हो जा ना, मैं भी यही चाहूँ। ठीक सै, जो के चाय पानी पियोगे, रोटी खाओगे? चाय बना ले खूब, रोटी। ठीक सै, तो बैठो तम, बेरा ना माथा खराब कर दे सवेरे पहला ही। बेटा सुनीता, ए सुनीता, बेटा रोटी खा ले, के एक दिन न्यू पड़ी रहेगी तू, मानदी क्यां तै कोनी मेरी? मैं ना खाती। करण। हाँ माँ। के बात है, के हो गया तेरे? कुछ ना माँ। ना, बात तो किमे न किमे सै। माँ सूं तेरी, 9 महीने इस कोख में राख राख्या है, जन्म दिया तेरे ताई, पाल पोस के और जोड़ करया है, तो तेरे चेहरे तै बेरा लाग जा मन्नै, तेरै किमे न किमे तकलीफ तो जरूर सै। माँ, मैं तो सारे देखे, निशा नै, फोन भी स्विच ऑफ आवै उसका। अच्छा, लाड साहब की धर्मपत्नी चली गई छोड़ के। जिब्बे मैं कहूँ, भारी काढण लाग रही थी ना, गई जिब मन्नै 100 ढाल बार पूछा उसतै, पर एक बार भी सीधे तरीके तै जवाब ना दिया मेरे तै। कड़ै भी जाऊं, कड़ै भी आऊं, तमनै के मतलब है? इसका मतलब वा सब किमे छोड़ छाड़ के चली गई। अरे सब किमे तो हम तो ले छोड़े राखे थे, म्हारे ताईं तो अपने समझे करते, पर तेरी तो वा लाडली घरआली थी, धर्मपत्नी। के हो गया? माँ, इसा लागे है मन्नै अपने जीवन में या बहुत बड़ी गलती कर दी। अच्छा। मन्नै थारी किसे की ना मानी। पछतावा हुआ करे पे, हैं? माँ, जब वा इसा करगी, पछतावा भी ना होगा? रे बावळा, के कह्या करता, मेरी धर्मपत्नी, मेरी घरआली, मेरी जीवन संगनी, उसका या बाद में नू हो गया, मेरे गेली नू हो गया। रे बावळा, धर्मपत्नी तेरी घरआली या सै। कदर कर ले इब भी, टाइम पड़्या है, किमे ना तेरी इन बातां मान जाणी। अर के कह था तू, के कर लेगा तेरा श्याम बाबा, मैं भी देख लूंगा। आज जो तेरे गेली या बणी है ना, तो किते ना किते उसे की मेहरबानी है। वो सब किमे देखण लाग रहा था, जिब पाप का घड़ा भर जाए है ना, तो पाणी छलकै जरूर सै, अर वो ही काम तेरे गेल बण्या। सही कहण लाग रही हूँ। बाबा श्याम नै? हाँ। बाबा श्याम नै कुकर करया माँ? क्यां तै कोनी करया? तन्नै उस पै इतना घमंड था, घरआली होंदे सुआंदे तू उसनै लेके आया। अरे तन्नै इसतै कदे टाइम पै नू भी कोन्या पूछी, तू मरै सै के जीवै है, चाल तन्नै दवाई पाणी दवा ल्याऊं। हमेशा तू उसके पीछे पीछे हांड्या और इसतै ताने मारया करता। सिर्फ इसनै एक ए वाणी राखी अपने मुंह पै, मेरा श्याम बाबा है, मेरा श्याम बाबा जो करेगा सही करेगा। तो आज उसे श्याम बाबा नै यो चमत्कार करया सै। खोल ले अपनी आंख्यां नै इब भी। ठीक सै माँ, हो गया जो होना था। बाकी नू कर, रुपये दे दूंगा, इसनै दवाई दवा ले। देख, इतना कुछ हो गया इस छोरे के लिए, पर इसका घमंड नहीं टूटा है। अर के कह है, दवाई दवा ल्याऊं। कोई माणस बीमार होवै ना, उसनै दवाई पाणी दवाया करै है, या बीमार कोन्या। इब के बताऊं तेरे तै मैं? तो इसा के हो रहा माँ? जब तू उस दिन भी तो कही थी दवाई दवा के ल्याऊं। मन्नै बेरा कोन था उस टाइम, पर इब सुन ले कान खोल के, इसनै ना सिर्फ तेरे खातर तू इसकी कदर करण लाग जे। रोटी पाणी सब किमे छोड़ राख्या है। हफ्ते भर तै ऊपर हो गया इसनै, अन्न का एक दाणा भीतर नहीं गया इसकै। अरे अन्न की तो छोड़, एक घूंट पाणी भी ना पिया है। श्याम बाबा कै अरदास लगाई थी। या के कह माँ तू? सही कहण लाग रही हूँ, अर तन्नै इसकी कदर कोन्या। या श्याम बाबा की बरती थी, पर हम इसके ऊपर अत्याचार करां। तन्नै के मतलब था? तन्नै तो वा पटराणी अच्छी लागै थी। माँ, गलती होगी, मन्नै तो बेरा ना था। अर सुनीता, मन्नै ना बेरा, तू बरत कर रही बाबे के। अर बावली हो रही के तू? माँ, खड़ी कर, सुनीता। इसनै ले जा भीतर अर रोटी खुआ दे। ले बेटा, खड़ा हो। सुनीता, मन्नै माफ कर दिए। खामखा मेरे भूत सवार हो रहा था प्यार का। सब कुछ उतर गया, सब कुछ लुट गया मेरा। और लुटा कुछ कोनी मेरा। बाबा श्याम नै ना जो मेरा था, वो ही मेरे तै वापिस कर दिया। माफ कर दिए मन्नै। बहक गया था मैं। मेरी बेटी इसी कोन्या, या तो तू इसतै भी भुंडा पाप कर देंदा ना, फेर भी माफ कर देंदी। पर इब मेरी बात सुन, इसनै इतने ना निश्चित करके बरत करे थे, सच्चे मन तै करे हैं। मैं तो नू कहूँ सूं, गाड़ी कर ले, इसके बरत उड़ै खुलवावांगे। हाँ माँ, मैं भी न्यू चाहूँ, इब तो हम दोनों खाटू श्याम चालां दोनों के, बाबू थाम भी चालो। ठीक सै, ले बेटा, चाल भीतर। तू गाड़ी आले धोरै फोन कर दे, इसके बर्त खुलवाणे जरूरी सै बेटा।